गणपतये नमो नमः। ॐ गं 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 गणपतये नमो नमः। सिद्धिविनायक नमो नमः। ॐ सिद्धिप्रदायक नमो नमः। ॐ सिद्धिविनायक नमो नमः। ॐ सिद्धिप्रदायक नमो नमः। ॐ आदिपूज्याय नमो नमः। ॐ देवपूज्याय नमो नमः। ॐ आदिपूज्याय नमो नमः। ॐ देवपूज्याय नमो नमः। ॐ गं गणपतये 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 नमो नमः। करिवरदाय नमो नमः। ॐ करुणाकराय नमो नमः। ॐ करिवरदाय नमो नमः। ॐ करुणाकराय नमो नमः। ॐ उमासुताय नमो नमः। ॐ पुरगभूषणा नमो नमः। ॐ उमासुताय नमो नमः। ॐ पुरगभूषणा नमो नमः। ॐ गं गणपतये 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 नमो नमः। शिवतनयाय नमो नमः। ॐ सिन्धूरवर्णाय नमो नमः। ॐ शिवतनयाय नमो नमः। ॐ सिन्धूरवर्णाय नमो नमः। ॐ गणाध्यक्षाय नमो नमः। ॐ गणनायकाय नमो नमः। ॐ गणाध्यक्षाय नमो नमः। ॐ गणनायकाय नमो
ॐ गं गणपतये नमो नमः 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 ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्यवहुतो धैषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः या दरिषः शिवतमा शिवम् बभूवते धनुः शिवा शरव्या यातभतया न रुद्रमृडया या ते रुद्रशिवा धनुर्घोरा पापकाशिनी त्वया नस्तनुभाषन्तमया गिरिशन्ताभिजागसी यामिषम् गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरिकृताम् कुरुमाहि पुंसीः पुरुषम् जगत् शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मकुम् सुमना असत् अध्यवोचदधिभक्ता प्रथमो देव्याभिषक् अहीगुश्च सर्वान् जम्भयन् सर्वाश्च यातु धान्यः असंयस्ताम्र अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः ये चेमागुम् रुद्रा अभितो दिक्षुः श्रिताः सहस्रशो वैशाखुम् हेरयीमहे असंयाभसर्पतिनीलग्रीभो विलोहितः उदैनम् गोपा अदृशन्नदृशन्नदहार्यः उदैनम् विश्वाभूतानि सदृष्टो मृडयादिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अधो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमञ्चधन्वनस्त्वमुभयोरात्रियोर्जाम् याश्च देहस्तैषवः पराता भगवो भवा अवदत्य धनुष्वम् सहस्राक्षसिते शुधे निशील्य शय्यानाम् मुखा शिवो नः सुमना भव विद्यम् धनः कपद्दिनो विशल्यो बाणवागुम्भुता अनेशन्धस्येषव आभुरस्य निषङ्गधिः या ते हेतिर्मेढुष्टमहस्ते बभूव ते धनुः तयास्मानुनिष्कतस्त्वमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्त्वायुधायानादताय धृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्याम् नवधन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अधो ययुधिस्तभारे अस्मन्निधेहितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिवाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशाम् च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनाम् पतये नमो नमः सस्पिञ्जराय त्रिषीमते पथीनाम् पतये नमो नमो बभ्रुषाय विव्याधिनेन्नानाम् पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानाम् पतये नमो नमो भवस्येत्यै जगताम् पतये नमो नमो रुद्राय तथाविने क्षेत्राणाम् पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानाम् पतये नमो नमो रोहिताय सपतये वृक्षाणाम् पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणाम् पतये नमो नमो भवन्तये वारिवस्कृताय औषधीनाम् पतये नमो नम उच्चैर्घोषाय क्रन्दयते भक्तीनाम् पतये नमो नमः कृत्स्नवीताय धावते सत्त्वनाम् पतये नमः
नमः सहमानाय व्याधिन आव्याधिनीनाम् पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिणे स्तेनानाम् पतये नमो नमो निषङ्गिण इषुधिवते तस्कराणाम् पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते सायूनाम् पतये नमो नमो निजेरवे परिचरायारण्यानाम् पतये नमो नमः श्रुकामिभ्यो जिघागुम् सद्भ्यो मुष्णलाम् पतये नमो नमो शिमध्यो नक्तञ्जलभ्यः प्रकुन्दानाम् पतये नमो नमः उष्णीषिणे गिरिजराय कुरुञ्चानाम् पतये नमो नमः इषुमध्यो धन्वामिभ्यश्च वो नमो नमः आतङ्गानेभ्यः प्रतितधानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो विसृजभ्यश्च वो नमो नमोऽस्यभ्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यश्च यानेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रभ्यश्च वो नमो नमस्तिष्ठभ्यो धावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभावदिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो अश्वपदिभ्यश्च वो नमः नमः व्याधिनेभ्यो विविध्यन्तेभ्यश्च वो नमो नमः उगणाभ्यस्त्रुकुम्भकेभ्यश्च वो नमो नमः वृत्सेभ्यो वृत्सपदिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपदिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रथिभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यश्चेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रुभ्यः सङ्ग्रहेतृभ्यश्च वो नमो नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्ठेभ्यो निधारेभ्यश्च वो नमो नमः इषकृभ्यो धन्वकृभ्यश्च वो नमो नमो मृगयुभ्यः शनिभ्यश्च वो नमो नमः पदिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः प्रवर्तिने संयुक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च शिपिभिः Blessings for healthy and long life. शतमानम् भवति शतायुः पुरुषः शतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति शतमानम् भवति शतमानकम् शतमानम् भवति शतायुः शतायुर्भवति शतमानकम् शतमानम् भवति शतायुः शतमानमिति शतमानम् भवति शतायुः शतायुर्भवति भवति शतायुः पुरुषः शतायुर्भवति शतायुः पुरुषः शतायुः पुरुषः शतायुः पुरुषः शतेन्द्रियः पुरुषः शतायुः पुरुषः शतेन्द्रियः शतायुरिति शतायुः पुरुषः शतेन्द्रियः पुरुषः शतेन्द्रिय आयुष्यायुषि शतेन्द्रियः पुरुषः शतेन्द्रिय आयुषि शतेन्द्रिय आयुष्यायुषि शतेन्द्रिय आयुष्येवैवायुषि शतेन्द्रिय आयुष्येव शतेन्द्रिय इति शत इन्द्रियः आयुष्येवैवायुष्यायुष्येवेन्द्रिय इन्द्रिय एवायुष्यायुष्येवेन्द्रिये येवेन्द्रिय इन्द्रिय एवैवेन्द्रिये प्रतिप्रतीन्द्रिय एवैवेन्द्रिये प्रति इन्द्रिये प्रति इन्द्रिय इन्द्रिये प्रतिष्ठति तिष्ठति प्रति इन्द्रिय इन्द्रिये प्रतिष्ठति प्रतिष्ठति तिष्ठति प्रतिष्ठति तिष्ठतीति तिष्ठति